गार्डन इन स्काई, एकर नाव हटे गार्डन इन स्काई। देखी सब लेके जा रहल बा, घूमतो बा, लेके जातो बाटे। गार्डन इन स्काई नेक्स्ट बैच तैयार हो रहा बा जाए खातिर। गार्डन इन द स्काई में जाए खातिर हमनी के 7 गो टिकट ले म्हणजे हमनी के 8 आदमी रह जात, बट एगो बच्चा ऐसे 7 आदमी। ए वीडियो में रुआ सब देखब कि जनता जनार्दन भीड़ लागल बटे जाए खातिर गार्डन इन द स्काई में चढ़े खातिर। जे गई रहल पहले से उ लोग वापस आ रहल बटे। जाए वाली जोन पब्लिक बिया तो लाइन में लागल बिया, हमनी के लाइन में लागल बनी जा। अच्छा खासा भीड़ रहुए। हल्का झलक रुआ सब गार्डन इन स्काई के बेस के देख सकेनी। लोग जा रहल बटे, लोग आ रहल बटे, लोग लाइन में लागल बटे। ई पूरा ए वीडियो में रुआ देखा तानी। हमनी के अब गार्डन स्काई के जोन कंप्लीट बोगी बटे ओकरा में जाता नहीं जा। तो हमनी के चढ़ गई बनी जा अभी। ई गार्डन इन द स्काई है दुबई एक्सपो में। अब बस आगे सब देखी, सब एंजॉय करी। अभी हमनी के ऊपर लेके जाई, सब सेफ्टी के सब फीचर बा। चलो ठीक बा, गो गो कम ऑन। गार्डन दिखाई देता है ना उलन। أهلا بك في حديقة الثريا. يستغرق الوصول إلى القمة أقل من دقيقة واحدة. من أجل سلامتك الرجاء عدم الاتكاء على الحواجز. بانتظارك رحلة مميزة معنا. Welcome to Garden in the Sky. It will take just under a minute to reach the top. For your safety, please do not lean over the barriers. Enjoy your flight with us. थोड़ा पीछे, थोड़ा पीछे। ये पूरा एक्सपो का एरिया है, देखो पूरा ही एक्सपो का एरिया है। पूरा सस्टेनेबिलिटी गेट हो ना हो, सस्टेनेबिलिटी गेट वासल बिल्डिंग। वासल बिल्डिंग के साथ लिया जाता है। इधर तो कुछ प्रोग्राम चला था।